सैदाबाद मां माई टी न्यूज़ जे रिपोर्टर सिकंदर समूह जी ख़बर मुजिबि न्यू सैदाबाद लॻपुराणी सैदाबाद लिंक रोड ते टिन नामालूम हथियार बंद फोरन मोटर सवार खां फुर दौरान मज़ाहिमत ते हणी नौजवान खे मारे छॾियो ॻोठु वज़ीर रिंद जा रहिवासी शौकत रिंद ऐं इमाम बक्श रिंद पुराणी सैदाबाद खां ॻोठ वञी रहिया हुआ त रस्ते में टिनि हथियार बंदनि खे रोकियो फुर करण जी कई मज़ाहिमत ते हथियार बंदन गोलियूं हणी हिकु नौजवान शौकत रिंद खे मौक़े ते मारे छॾियो साणस गॾु इमाम बक्श रिंद मौजज़ाना तौरु बची वियो फोती जो लाश पुलिस तालका अस्पताल न्यू सईदाबाद आंदो आहे इस्पताल में मौजूदु डी एस पी न्यू सैदाबाद जो हो त वाके जी जांच करे रहिया आहियूं पुलिस ॾोहारनि

मारे गिंद मौजाना तौर बची वो लाश पुलिस तालका अस्पताल न्यू सईदाबाद आंदो है अस्पताल में मौजूद डी एस पी न्यू सईदाबाद जवान हो तो वाकई की जाँच कर रहा हूं पुलिस रवानी कही है